भाई रे बड़ा मुर्गा खाए के मन कर तो ठीक बा, चल भिखरा पर 2 किलो कटवा के ले आ जाए का। बात चला, मुर्गा में का मजा बा। मुर्गा खिला चाहे आलू खिला, उससे अच्छा बात है मछली खा। ना रे साला मछली ना, मछली में बड़ी कांट ठोकल है। ना रे साला मछली ना, मछली में बड़े बड़े कांट ठोकल है। हमार नाना के गाला फंस गई ना, तुमको ऑपरेशन कराए पड़ रहे हैं। तो आपका खसी खई बजा। अरे साला ये क्या कह दिला बाग साला, खसी के साला इतना मीट महंगा हो। 1 किलो जितना के खसी के मीट लेबे तब तो उतना में तो साला एकर बरछिया हो जतो। बात यार, खसी किने के का बा, एगो नजर में बा हमरा खसी बा। और हाँ रे जयदीप, हमरो नजर में वो खसी बा। भाई रे जा हमार नजर बता, तुहनियो का नजर बा। साले हमारा खसी के बारे में सोचबो मत करियो जा, हमार बाप अभी बा मार के फाड़ दे। का रे कथी बाबा मार के फाड़ देतो? चली कथी बाबा बोलत रहलस रे। देख रघु भाई, कोई तू मदद कर। देख भाई देख। अच्छा ठीक बा, रुको सन साला, हमार बाप के पहले भूलवाओ सन जाके। अच्छा छोड़ो सन, उ सब हम देख ले। अच्छा ठीक बा, करीबा खसी लबाऊं। चल चलते आज खसी मीट खाए के हाँ, आज ना मानो। नाम हो ढेरुचा खुश रह रे सारा, गोड़ छू के गोड़ लागल जाला। तब हो ढेरुचा आउ पतोहिया का हाल चाल। साले पतो के बारे में बोलना तो तुरंत पटक लगा। हई देखा तो बूढ़ाट के देखा तो नहीं बूढ़ाट के ई जवान लड़का पे हाथ छोड़ता, एकरा जवान कितना होई भाई। चुप साला चुप। पहले साला हमार बूढ़ बाप पे हाथ कौन उठेला साला? कौन हाथ उठेला रे? साला हमारा बूढ़ बाप के काहे मरला रे? अरे साला कबड्डी में बड़ी मरले बा। आज बोले चल काम बना देवे के। साला हमारे बूढ़ बाप के साला बस चल साला चल। मारासन आउ मारासन, हमरा बहुत मरले बा। मार मार और साला खून भगली का रे? जल्दी एम्बुलेंस बुलाओ रे। फास्ट में से कर दिया। चल मर मत जाओ। प्रणाम मुखिया जी, तो कहीं समाचार? साला नीचे आओ। हमार तो ठीके बा, लेकिन हेकर तो वही का हाल कइले बा। सरवा के का मारले बा, की मारा जाला। साला भी जियते बा। देखो तने मुखिया जी, हमार बेटा जिंदा बच गइल, एहू से एकरा खुशी नहीं लागत। सरवाई कोनो दुश्मनी निकलले बा। हमरो तो ऐसने बुझाता। पापा ओ पापा, तनी सरवा के कपार फाड़ दो, हमरा देखे के बा। हां तो कह दे, पापा का के बन हुर जतौ, फिर का पार फाड़ लेतौ। ढेरुचा निहुर बा। ए पापा, मौगे बड़ा का हो, कुछ बोलो ना। पापा तू कुछ बोला ना। साला यहाँ के सब गार्जियन मौगा है, कोई कुछ नहीं बोलेगा। अब जो गलती बड़ी कैले तो रखे हमें में का कहे जी। बस बहुत ना बढ़िया। दरोगा जी रघु कुछ बोली, रघु मौगे भाई का कपार तो एकर फाटिए गइल। आगे के कार्रवाई करी मुखिया जी। कपार तो फाड़िए दिले बा, तो एकर जिम्मेवारी रउआ लेवे के बा।
एक टोटल दवाई के खर्चा 11,001 रुपया रहुआ देवे के बाद भाई हीरू भाई अब तो एक गांव में रहे के बाद आ लइका फैका बड़ा सन आ गांव घर के लइका बड़ा सन अब तो एकरा में विशेष बात ना कहम अब तो एकरा में एके बात कहम कि रउआ लोग मिल के रही जा गले उले मिल जाए जा आ लइका फैका बड़ा सन का लइका के बात में इतना रउआ लोग के इतना तबाही मचावे के बा का बुझाई कहाँ गइले रे काम हो कहाँ गइल हाँ आज के बाद सुन ल सन एक गांव में रहे के बा आ गार्जियन लोग भी अपन लड़का पर ध्यान देवे के बा आ तूनी के कान खोल के सुन लो सन अगर आज के बाद तूनी के सुन नहीं तो तूनी पर विशेष कार्रवाई करम चलो सन पहले गले मिलो सन बारे फल ले ना हथियार मार के काट मार दे इन्हीं के दोगला बाजी ना छुटी देखती दरोगा जी के और इतना छेतर और जगह धूल के एगो के बाप सीधा तो लड़का टेढ़ है आ एगो के लड़का टेढ़ सब ई कथी मने ता दोगला ना छुटी सुना जा कहाँ बढ़ जा बाप आ बेटा सुधर जा गाँव में अगर रहे के बा तो सुधर जा आ ना तो गाँव ले बहरी करे में तनिको टाइम ना लगे बुझाइल हाँ ये कर बजा तू कल बेटा के कपार फटल बताई का कोन करिया कि गाँव घर के लइका फैका बड़ा सन मिलजुल के रहे के बा यही का मन गले मिलवाते नहीं ई लड़ाइया बंदे करा खातिर ना तो हई तू का करत हैं आ तू हई कितना सीधा सपाटा बांध तोरा चाहत रहे और तारा चाहत रहे हिंग कर लइका फैका आ तारा चाहत रहे हई बात तब तू निकल मैच धरी हाँ वाह बस